दरबर मारने तोरा आबै। कहै छै हरिनिया कि सुजागंज बाजार बड़ी दूर लागैया हरिनिया, एते दूर तक बेटा नहीं आबि सकैया हरिनिया। तू बात के क्या न मानै छौ हरिनिया? स्वामी, हाँ। दोसर के बेटा रहती उड़ार बिहार के गीत गीत। हरिनिया, एहि संसार में माय के पुता गाय के पुता ने कपतार लेलकै हरिनिया। तू कथी ले बात करे छहो कि सुजागंज बाजार तक रंजित नहीं आबि सकैया हरिनिया? स्वामी, हाँ। ए बेटा दरब रमारन या भैये। तू बात के नहीं मानबो की? अरे कतऽ लिए रे? हैं? लिए यो। कौन काम रहो रे? हैं? कौन काम रहो? की कहबो? हाँ। की कहियो? हैं? की कहबो या की कहियो? रे देखै छौ ने, होचे होचे करै छै बाजार। अरे क्या ना बात करै छी? की बात कतऽ लिए? की कहियो? हाय रे बा, बोलै छी ने, ना कहै छै की कहियो? जहिया से तोहर बाप जन्मल ओकर मुड़न नहीं करेला यो। आब हो बाबा। अरे अपन बाप तोरे मुड़न करे ला रखने रहिए। की कहबो, मोचे रहते एते से लए के एते के। अच्छा। दाढ़िए रहते एते के। अच्छा। आ कान में घोड़ा रहो। हाँ। आ और की रे बतबियो? की रहे बोल ने? एगो की ने रहे। अच्छा। उ तोहर के कार्य। हम देखलिए ये के कौन रहे? उ तोहर के कार्य। के रहे रे? ओकरा जे छै। हाँ। बड़ जे सिनूर लगायल छै। अच्छा। मुँह फुला के तोप कने छै। अच्छा। आ पीछा में लंगड़ी छै। अच्छा। आ मोटका ते कने छै। हरिनिया आइ लागै छै बड़ी मार में बात छै हरिनिया। स्वामी। हाँ हरिनिया, आइ जल्दी लागै दरवाजा अपना पर दरवाजा। चलू। कोई मुनि महात्मा आबि गेल हरिनिया। जल्दी से दरवाजा चलू। ठीक छै, चल हरिनिया। आ भागाले ये दिया हुआ भागाले यही। आइए जाई गई। हे जय भैया भी क्या हुआ? हे जय भई आजू दीना। हे दुआ हरिया। ए हरिये ए बापा मैं। ए हो बाप आई हो गोसाई बाबा। ए हो बापा हो गोसाई ये चाल हो हो जा। ए प्रणाम बाबा। खुश रह हरि सेवक। गुरुदेव, हाँ। बहुत दिन के बाद सरकार दुखिया के दरवाजा आलिए गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। आप लागे छ तोरा द्वार पर हरि सेवक। हाँ गुरुदेव। हमर प्राण नहीं बचते हरि सरकार सेवक। अपने ही बात नहीं बोलियो महाराज। सेवक अपने ही बात नहीं बोलियो सरकार। अपने यदि हरिदास के दरवाजा तक पहुँच गलिए बाबा तब अपने ही वचन नहीं बोलियो कि हरिदास तोरा दरवाजा पर हमर प्राण नहीं बचते। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। 7 दिन 7 रात के हाँ भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर बैठल है बाबा। अगर मर जब हरि सेवक हाँ गुरुदेव। तोरा ब्राह्मण बदलिता हरि सेवक। बाबा अपने यदि हमारा दरवाजा तक आबि गेलिए सरकार त अपने आदेश करियो कि भोजन की करबै बाबा। हरि सेवक। हाँ गुरुदेव। भोजन करा देबो हरि सेवक। बाबा अपने के कहै छी बाबा अपने आदेश करियो कि अपने भोजन की करबै। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ठीक छै भोजन करा देबो। हाँ बाबा अवश्य भोजन करा देबै बाबा। हरि सेवक। हाँ गुरुदेव। पहले तू सत्य कर ओकर बाद हम भोजन मांगबो। महाराज और गुरु चेला में कौन सत्य है गुरुदेव? सत्य होइए बाबा। अपने भोजन मांग लिया अपने के भोजन करा देवे बाबा, एमे सत्य के कौन बात है बाबा? हरि सेवक जब तक तू सत्य नहीं करबो हम तोरा द्वार पर भोजन नहीं करबो। हरिनिया बाबा कहिया हरिदास जब तक तू सत्य नहीं करबो तब तक भोजन नहीं करबो तोरा दरवाजा पर। स्वामी। हाँ हरिनिया। सत्य कह लियो बाबा खाइए वाला चीज न मांगते स्वामी। ठीक छे हरिनिया सत्य क्या ले। आ ये कसाता करिया महात्मा सतन हो तो सारा हो। ये कसाता करिया महात्मा एक साता करिया गुरु दे हो दोसर साता करिया हो गुरु जी। दोसर साता करिया गुरु दे तेसर साता करिया महात्मा तेसर साता करिया गुरु हो। तोहारे हो संग सा हरि सिया राम बोलो हरि नाम बोला भगवान हो नारायण। तोहारा से छल करब नर्क में होई तैबा सहो। तोहरा से छल करब तोहरा से छल करबई नरकई में बा अच्छा हो सिया राम बोलो हरि नाम बोला भगवान हो नारायण। महाराज हाँ हरि सेवक। अपने से हरिदास सत्य क्या लेल के गुरुदेव अपने आदेश करियो कि भोजन की करवे बाबा। सत्य कहने छो हरि सेवक। हाँ गुरुदेव। पिछानन है वो। महाराज जब अपने से सत्य क्या ले लिए गुरुदेव तो पीछा नहीं हटवे सरकार। ठीक छे हरि सेवक। हाँ गुरुदेव। हम जे भोजन मांगबा भोजन तू खिलेबो कि ना? अवश्य करा देवे गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ बाबा। तोरा द्वार पर ऐ गुरु महाराज के हरि सेवक मधुमांस भोजन लिखी। मधुमांस लिखे छे। हाँ हरि सेवक। सरकार ऐ संसार में बहुत एहन संत के देखलिए गुरुदेव लेकिन मधुमांस के भोजन नहीं करे सरकार। लेकिन अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे गुरुदेव अपने कहै छे मधुमांस के भोजन करबा हरिदास। हे हरि सेवक। सेवक। अगर तू मधु मांस भोजन न करे वो सत कने छो, हम जा रहल छी। बाबा, हे बाबा, हम जा रहल छी हरि सेवक। अपने का अवश्य भोजन करेबे बाबा, अपने हमरा दरवाजा से नहीं जियो गुरुदेव। सत कने छो हरि सेवक। लेकिन बाबा अपने वो काम क्या दिलिए हरिदास के साथ कि रामचरित्र मानस में गोस्वामी जी लिखलखिन है, लिखन की नहीं कि कारण कवन नाथ मोहे मारा बाली बैरी सुग्रीव प्यारा। नाथ आ हरिदास के साथ अपने वह काम कर लिया जो भगवान और बाली के बात रहे। ए हरि सेवक, हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर रामायण सुने ले नहीं लिए, हमरा मधु मांस भोजन चाहिए। ठीक छे बाबा, अपने के मधुमांस के भोजन करेबे बाबा, अपने गुस्सा नहीं होबियो हमरा दरवाजा पर बाबा, अपने का अवश्य भोजन करेबे। तब तक अपने हरिदास के टुटली मरैया में आराम करियो बाबा, अपने का अवश्य भोजन करा देबे गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक छे महाराज, अपने के भोजन करेबे, अपने तब तक हरिदास के दरवाजा पर विश्राम करियो बाबा, अपने के भोजन के सामग्री तैयार करे छे गुरुदेव। ठीक छे, जल्दी कर हरि सेवक। ठीक छे बाबा। हरिनिया बाबा, ठीक छे, अपने आराम करिया, हरिदास अपने के भोजन के व्यवस्था करे छे बाबा। आ एहो जल्दी सहो करैया सबकिया कहो भजना ताउले होया। हे हो जल्दी सिना करैहा, सेवकिया करैया मधु हो जा। हे हो भूखले ब्राह्मण मरता, हे हो भूखले ब्राह्मण मरता, सबकिया मरता हो तोहरो दुआर ये होया। हे हो भूखल हो ब्राह्मण मरत, हे हो भूखल हो ब्राह्मण मरत, सेवकिया लागत हो ब्राह्मण बह ओ। हे महाराज, आहा, अपने के भोजन करेबे बाबा, अपने गुस्सा नहीं होबिए बाबा। जल्दी कर हरि सेवक। ठीक छे महाराज, अपने के भोजन की सामग्री हरिदास व्यवस्था करैया बाबा, अपने तब तक हरिदास के टुटली मरैया में आराम करियो बाबा। ठीक छे हरि सेवक। ठीक छे बाबा। चालिए जे देलकै नहारी जी, सूजगांधा दरिया लई। महावीर जी। हाँ बाबा। हे हो महावीर जी। बाबा हो। देख लो हरि सेवक के व्यवहार। देख रही ये। हे हो महावीर जी। यहाँ तक कह रही है बाबा कि बाप रे बाप, सो हृदय से भगवान के नाम हरि हरि जपइए। ई त जा रहल है, ई त खस्सी के पठा के मांस ले जा रहल है बाबा। हे हो महावीर जी। हो रहलिए। सुजागन बाजार जा रहा है। वह तो कहै छियै जा रहल है। खस्सी पट्ठा के मांस के लिए महावीर जी। की करबै, हो रहलिए। महावीर जी। हो रहलिए। हमरे नाम छे धर्मराज और हमरे नाम छे जमराज। यमराज। हाँ, और की करबै? हमरे नाम छे कालिदास। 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 जे हमरा से छल करते महावीर जी, ओ! ओकरा विनाश कह देने छे महावीर।